जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आपके स्वागत हे। संगवारी हो, अभी महतारी वंदन योजना ला सरकार ह लागू कर दे हे, जेमे अभी बहुत सारा सवालात हे जो पब्लिक ला समझना हे। बहुत झन के क्वेश्चन हे कि कोन पात्र हे, कोन अपात्र हे। संगवारी हो, इही बात बर हमन ये वीडियो ला बनावत हन। संगवारी हो, एमे बहुत ज़्यादा राजनीति होवत हे। पहली जब चुनाव के पहली ये कहे गे रहिस हे कि हर महिला ला एकर फायदा मिलही, हर महिला ला 12,000 रुपये मिलही। ओकर बाद जब चुनाव के समय भूपेश बघेल ये चीज़ ला देखिस, त ओ ह ये वादा करे रहिस हे कि मैं 15,000 दूँ। फिर ओकर बाद जनता ह भाजपा ऊपर भरोसा करके भाजपा ला जिताइस, भाजपा के सरकार बनाइस। अभी भाजपा ह महतारी वंदन योजना ला लागू करे हे। संगवारी हो, भाजपा ह अभी महतारी वंदन योजना ला लागू कर दे हे। एमा कई नियम शर्त हे, जेमा जनता ला ये कंफ्यूजन हे कि वो पात्र होही कि नहीं होही। त एमे पात्र में सरकार ह 12 पेज के विज्ञप्ति जारी करे हे, जेकर माध्यम से वो ह बताए हे कि कोन पात्र होही, कोन अपात्र होही। त संगवारी हो, हमन आपके इही कंफ्यूजन ला क्लियर करे बर ये वीडियो बनावत हन, जेमे ए विज्ञप्ति में आपके स्क्रीन में दिखत होही ये ह, वो विज्ञप्ति में एकर क्लियर कट लिखा है कि योजना के अंतर्गत पात्रता कोन है। एमे सबसे पहले ये है कि 5.1 में आप देखो तो विवाहित महिला छत्तीसगढ़ राज्य के स्थानीय निवासी होना चाहिए। पहली बात, ये नहीं कि दूसरा प्रदेश से आके यहाँ पे फॉर्म भरही तो वो नहीं हो पाए। ठेठ जो छत्तीसगढ़ के निवासी है, जो यहाँ पे निवास प्रमाण पत्र बना चुके हैं, वो ह पात्र होही। एकर बाद आपके 1 जनवरी को 21 वर्ष से अधिक होना चाहिए, तब आप पात्र हो। और अगर आप तलाकशुदा हो और परित्याग आपके हो चुके हैं या फिर परित्याग जो महिला है ओकर, वो भी एमे पात्र होही। संगवारी हो, एकर बाद योजना के अंतर्गत अपात्र के जो नया नियम एमन जो लागू करे हे, वो नियमानुसार हे। जेमा सबसे पहली हे कि आपके परिवार के कोई भी सदस्य अगर आयकर दाता हे, आयकर दाता मतलब जो इनकम टैक्स फाइल भरथे, अगर वो आयकर भरत हे, आपके परिवार में अगर कोई भी आपके सियान हे, त मेन जो मुखिया हे, जे अगर आयकर भरत हे, जेकर आय ह ज़्यादा हे, तो इनकम टैक्स रिटर्न फाइल करथे, त वो परिवार के जितना भी महिला हे, ओ मन ह महतारी वंदन योजना के लाभ नहीं उठा सके, ओमा अपात्र घोषित हो जाही। एकर बाद अपात्र के दूसरा पॉइंट ये हरे कि जिनके परिवार का कोई भी सदस्य भारत सरकार अथवा राज्य सरकार के शासकीय विभाग, उपक्रम, मंडल, स्थानीय निकाय में स्थायी, अस्थायी, संविदा में भी कार्यरत हैं, तो द्वितीय वर्ग एवं तृतीय वर्ग के अधिकारी, कर्मचारी हो, वो अपात्र होंगे। तो संगवारी हो, कहे के मतलब ये है कि आपके घर में कोई भी सरकारी कर्मचारी हो, चाहे फिर वो स्थानीय, चाहे वो रेगुलर कर्मचारी हो, चाहे वो ह संविदा में हो, चाहे कोई भी उपक्रम में हो, मंडल में हो, कोई भी उपक्रम में हो, अगर आपके घर परिवार के लोगन ह सरकारी कर्मचारी हे, त वो ह अपात्र घोषित होही, चाहे वो संविदा में हो, चाहे सरकारी हो, रेगुलर हो। ओकर बाद तीसरा पॉइंट ये है कि जिनके परिवार का कोई भी सदस्य वर्तमान अथवा भूतपूर्व सांसद, विधायक हो, त जो नेता के खानदान से हे, ओमन पूरा अपात्र घोषित हो जाही। एमा भी राजनीति हो रहिस हे कि भाजपा कहे रहिस हे कि भूपेश बघेल के वाइफ ला भी महतारी वंदन योजना के लाभ मिलही, हमन ऐसे नियम लागू करबो। त ये ह यहाँ पे पूरा झूठ साबित हो गए हे। यहाँ पे जो नेता फैमिली के मन हे, जो मंत्री, सांसद, विधायक हे, भूतपूर्व में भी रिहिन होही, त ओ मन ह अपात्र घोषित हो जाही। संगवारी हो, एकर बाद चौथा जो पॉइंट है कि जिनके परिवार का कोई भी सदस्य भारत सरकार, राज्य सरकार के बोर्ड, निगम, मंडल वर्तमान में पूर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष हो, वो अपात्र घोषित होंगे। मतलब जे हा सेंट्रल गवर्नमेंट के कोई भी मंडल में, विभाग में होही, ओमन ह अपात्र घोषित हो जाही। त संगवारी हो, ये ह अपात्र अउ अपात्र के नियम कायदा कानून हरे, जो आप ला हमन बताए हन। संगवारी हो, एमे अलग-अलग दस्तावेज मांगे गए हे, जेमे से भी आप पात्र अउ अपात्र घोषित हो सकथो। फोटो भी मांगही। 10 ठन दस्तावेज के में मांग करे गए हे। 10 ठन दस्तावेज में हमन ला बतावत हन, जेमे सत्यापित पासपोर्ट साइज फोटो के रिक्वायरमेंट हे, स्थानीय निवासी के संबंध में दस्तावेज, आपके जो निवास प्रमाण पत्र जो लगही, स्थायी निवास प्रमाण पत्र लगही, वोला हमन बताएन। स्वयं का पति का आधार कार्ड लगही, एवं स्वयं का एवं पति का पैन कार्ड, पैन कार्ड, आधार कार्ड आप दोनों झन के लगही। अउ अगर आप विवाह का प्रमाण पत्र एवं ग्राम पंचायत स्थानीय निकायों द्वारा जारी किया गया प्रमाण पत्र। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में जो महिला मन हे, ओमन 80% महिला मन ऐसे हे, जेकर पास विवाह प्रमाण पत्र नहीं हे। एमा, ए महतारी वंदन योजना म ये प्रमाण पत्र, विवाह प्रमाण पत्र मांगे गे हे। विवाह प्रमाण पत्र अगर वो मन नहीं दे पाथे, तो ग्राम पंचायत अउ जो निकाय हे, वहाँ से जो विवाह के जो संबंध में जो प्रमाण पत्र मिलथे, ओला मांगे गे हे। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ में जो 80% महिला हे, ओमन ह विवाह प्रमाण पत्र लेकर नहीं चले। यहाँ पे प्रमाण पत्र जारी नहीं होए, त ऐसे महिला जेकर मन के पास प्रमाण पत्र नहीं, विवाह प्रमाण पत्र, ओमन भी अपात्र घोषित हो जाही। तो ये ह छत्तीसगढ़ के महिला मन बर जो अधिकतर जो 80% महिला है, ओकर मन के साथ ये ह एक प्रकार से धोखा होइस हे कि ओमन ला भी मिलही। अब ओकर मन के पास जेकर के उही ल मिलही, जेमन ला विवाह प्रमाण पत्र हे, उही मन ला एकर लाभ मिलही। संगवारी हो, एकर बाद जो दस्तावेज मांगे गए हे, अगर विधवा होने की स्थिति में पति का मृत्यु प्रमाण पत्र। संगवारी हो, परित्यक्ता होने की स्थिति में समाज द्वारा जारी, वार्ड एवं ग्राम पंचायत द्वारा जारी प्रमाण पत्र। अगर आप ला परित्याग करे चुके हे, तो ओमा भी प्रमाण पत्र जारी होही, तभी अगर आप ओकर बाद आप लाभ उठाना चाहते हो, तो ओमे भी प्रमाण पत्र के रिक्वायरमेंट होही। जन्म प्रमाण पत्र लगही, कक्षा 10वीं से 12वीं की अंक सूची लगही, अउ स्थानांतरण प्रमाण पत्र लगही, पैन कार्ड लगही, मतदाता परिचय पत्र लगही, ड्राइविंग लाइसेंस लगही, या ए सब में कोई एक लगही। एकर बाद पात्र हितग्राही का बैंक का खाते का विवरण एवं बैंक पासबुक की छाया प्रति, ये लगही। 10वां चीज हे कि स्व घोषणा पत्र, शपथ पत्र, जो 10 रुपये या फिर 50 रुपये ओमन जो भी आने वाला नियमावली के अनुसार जो शपथ पत्र जो होथे, ओमे आपके खुद के स्व घोषणा पत्र रही, वो रिक्वायरमेंट है। तो ये दस्तावेज आपके तरफ से रिक्वायरमेंट है। ये जो 10 दस्तावेज है, आपके तरफ से रिक्वायरमेंट है। अगर ये 10 दस्तावेज में आप अगर कोई भी दस्तावेज आप सबमिट नहीं कर पाहू, तो वो आप अपात्र घोषित हो जाहू। जेमे सबसे ज़्यादा दुर्भाग्य के बात हमर छत्तीसगढ़ के महिला मन ऊपर है कि ओकर मन के पास विवाह के प्रमाण पत्र नहीं है। तो ये सबसे ज़्यादा दुर्भाग्य वाली बात है, एमे राजनीति वाली बात है कि चुनाव जीते बर सरकार ह बोल तो दिस कि हर महिला ल 12,000 देबो, ओकर बाद ये नियम कायदा कानून लगाइस, एमे राजनीति खेलिस। भाजपा जो अपन सरकार बना हे, वो महिला मन के वजह से ही बनाए पाए हे। अउ आज वो महिला मन ला ही वो धोखा देवत हे। संगवारी हो, ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, ताकि गांव-गांव के जो लेडीज मन हे, जो हमर डोकरी दाई मन हे, सियानी मन हे, ओमन ये बात ला जान पाए कि महतारी वंदन योजना म का का नियम कायदा कानून लगाए गे हे, अउ का ओमन ये समझ पाए कि नेता मन ह कइसे राजनीति खेलथे महिला मन के विचार के साथ, ओकर मन के विचार ला यूज करके। संगवारी हो, आप मन के में का राय हे, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।